अच्छा। लक्ष्मण जैसे चंदन। जेन रोगहा ल ते राम जैसे लइका सालिक बेटा कहत हस। आय? वो रोगहा के नाक ला देखबे, जानो मानो नाक में चमगेदरी बैठे हे दिखत हे। काला रे? वो रोगहा घोघरा नाक के रहता है, लाव बला हस। मोर कहना ल मान जा दीदी। काला रे? अरे सउत के लइका कथे ना, आज के दुनिया में भाई भाई के नहीं होय। कैसे रे? दोस्त दोस्त के नहीं होय। कैसे? सहेली सहेली के नहीं होय। कैसे दाई? त का सउत के लइका तोर होही? आई, त कमा धमा के लइका ल पालत पोसत तो लइका मोर नहीं होही रे। मोर कहना ल मान जा बहिनी। काला रे? अरे सउत के लइका ला। आई, हाँ, दाई। मार पीट के घर ले धक्का मार के घर ले निकाल दे दीदी। ते बने बने गोठिया बाबू, हाँ। लइका मन के नाय मामा के, मामा ला बला ले माँ, लइका मन के मया म तोला बला हो, बने बने गोठिया, तय घर में तोर मान करूँ सम्मान। अरे मार पीट के निकालबे दीदी, हाँ? धन दोगानी भांचा के, सबो चीज चंदन के। बैठे बैठे खाबे, रोगहा जाही कोई करा नरवा ढोरगाबे, हाँ? जाके बस जान लगवाही रोगहा। चल रे गाँव दोबला, लइका मन के मया म तोला बला हो, कल बेंदरा ते बने बने गोठिया बाबू, तय घर में तोर मान करूँ सम्मान करूँ। जा, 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 जा। ते अइसन गोठियाथस रे, ए छोरे झन किधर बाबू, एला का मोर बजा जाबे छोड़थस रे। जाबे मोला। अइसन छोरा मोर घर 36। अरे जा, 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 जा। झोरा ला धर, you can get out। वाह रे, इंग्लिश वाले। जा ना तेरे जैसे 36 भाई, समझ गए? वाह, पांचवी में पांच बार फेल हो दोबली। हाँ। हाँ, तो जैसे 56। तेरे में निकला लोटा में फेंक के दे दो। मार, फेंक ना। मार ना छक्का। बने बने गोठिया बाबू। मारहूँ छक्का जाही रे। दोबला का मोर घर में चाटेला, तोर घर में तोर जा, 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 तोर जैसे। छोलटू कल बेंदरा चितहा। अरे तोला जिंदगी में तीजा लगे नहीं आओ दोबली। अरे माता, माता, माता। ली लगो। हमार तीजा ले जाइया हवे। बोल लगी। हमला तीजा ले जाइया हमार दादा यही बाबू। दादा ले जे रही। हाँ, एकर दादा लेगही। आए, एकर दादा ल पालो मैं। अरे। अउ तीजा लेगही एला। रोगहा तोर दादा ल हुदर दूँ रोगहा। हाँ, सियान आदमी ल हुदरबे त बस्ती में गोलनार बराबर फूकर फूकर के खाबे रे। हाँ, मैं तुँहर डुंडेरा गोलनार चला तोर पसुल हुई मेल हुई। तेरे अंदर दोबला। ते मोर जिंदगी मोर में राखी मत बांध दे दोबली। का कहे? राखी मत बांध दे। अइसन कथस बाबू, आज के बाद तोर में जीवन में राखी मत बांध, जा। नहीं बांधो। अरे कसम है, जा। आओ, हमार गाँव बड़े जन बस्ती रे बाबू। हाँ। मैं घूम घूम के घर घर राखी बांधो, फिर तो जीवन में तोर में नहीं नहीं बांधो, हो जा। ये दुर्गा माता की कसम। हाँ। जीवन में नहीं बांधो बाबू। ते दुर्गा माँ कसम खात हस, ओकर भैंसासुर के मैं कसम खात। बहुत तो नहीं बांधो दोबली। हाँ, वो तरिया में गणेश भगवान बोर दे हन, वो पानी में ठंडा हो गिस ते गणेश भगवान के कसम जा। हाँ, ते गणेश भगवान के ठंडा करे तेकर कसम खात हस, मैं ओकर तरी के चोटी मुसवा कसम। बहुत तोला जिंदगी में नहीं बंधवा। जाना कोन ला बंधवाबे रे कलबेंदरा? मैं तो मोर बाई ल बंधवाहूँ रे। बने तोर बाई ला राखी बंधवाबे। हाँ, बिचारी ल बिहने जुवार बहिनी कहूँ। बने। सांझ सांझ की बाई कहूँ। त ते वइसन में से करबे अभी नाचा उरक जाही। हाँ, हाँ। एकर बर जाबे गोटा टोला वाले। हाँ, हाँ। एकाध ठन बड़े सन किराना दुकान में निंगबे दोबला। हाँ, हाँ। 400-500 में आ जाथे। हाँ। पलंग में गांथे के नेवार, हाँ, वो नेवार ला लेके तोर बाई ला धराबे, बने चरपट ले से लपटाबे। ओ, इहाँ करत ले। तोर चाल मत बता, चलवंती। जाओ ना रे चलवंता। तुमन हो तो तुम्हर गाँव दूझाप कबार हे, तुम नहीं जानो। एकर शादी करे गुरुजी गे रिहिस, गुरुजी बा। हाँ, गे रहेन बाबू। चरा चरर करे। गुरुजी गचकई तबाह। देहा का गलत सिखाता रे, छोड़ दो। दादा, मारथे दीदी हा। ए, शांति। हाय, हाँ, सियान। सालिक बेटा स्कूल गे शांति। या दे लोग लइका मन सबेरे उठ के स्कूल चल दिन सियान। विचि ल मैं अपन मन में सोचत रहूं शांति कि अपने माँ के बात ला माने के नहीं माने। स्कूल जाए के नहीं जाए, एकदम जल्दी जल्दी आ शांति। नहीं ता सालिक बेटा मोर बात ला नहीं माने वो। जब ले सालिक बेटा मोला देखे हवे दाई, माँ सो एक शब्द नहीं गोठियात हवे, लइका मोर बात ला का नहीं माने सियान। लेकिन एक बात हे शांति। का बात हे सालिक चंदन के बाबू? आज पटेल भैया बोलत रहिस कि गांव वाले के लिए रायपुर से कुछ विशेष कागज आए हे, दो चार आदमी ला कुछ दिन बर रायपुर जाना हे शांति। आई वो तुम्हार रायपुर जाहू? रायपुर जाना हे शांति, लेकिन रायपुर जाए के एक मन इच्छा होत हे शांति, अउ रायपुर जाए के एक मन इच्छा होबे नहीं करत हे शांति। आई काबर सियान, ते बस्ती के काम हे कथो ते बस्ती के काम बर जाए लगी जी का वो? काबर कि सुनत हस शांति, अभी तक मैं सालिक बेटा ला दो चार दिन कोन कहा जाए, अभी तक एक पल नहीं छोड़े हंव। अउ हो सकथे मोला सालिक बेटा के याद बहुत ज्यादा सताही शांति। आई त लोग लइका मन संग तो मैं हाय दे रहूं का सियान। रायपुर जाए बर त मैं अवश्य जाहूं शांति, लेकिन रायपुर जाए के पहले मैं तोला कुछ बात बोले बर जात हंव शांति। का बात हे सालिक चंदन के बाबू? अउ जेन बात ला बोले बर जात हंव शांति, ओ बात ला बिल्कुल ध्यान दे के सुने रह शांति। का बात ला सियान? जब तक के मैं रायपुर से वापस घर नहीं लौटे रहूं शांति, तब तक के मोर सालिक बेटा ला मया के अचरा में बांध के रखे रहे शांति, एला वइसे ध्यान दे रह शांति। आई तुमन कइसे गोठियाथो सियान? ये तो बस्ती के काम में तुमन रायपुर जात हो दई। हाँ। रायपुर जहाँ जाके मन में सन बात ला बिल्कुल मत सोचो सियान। ले ठीक हे शांति, मैं जल्दी रायपुर निकलत हंव शांति। ले आओ सियान। खुशी रह शांति। पढ़ाए के यार। लेकिन दीदी मोर बात ला नहीं मानिस। What a जो। ए दारी अइसे चाल चलहूँ दीदी, बाबूजी ला ऑपरेशन कराना हे। ओकर लिवर सड़ गे। मोला 50,000 के जरूरत हे। You can go. दीदी घर चलथों। अउ आगे रोगहा कहिके मत कहे दादा। ए भाटो वो, ए दीदी गा, भाटो वो, दीदी गा। अरे उल्टा पुल्टा वाला वइसा नहीं कहा है भाई। हाँ। भाटो ला गा कथे दीदी ला। मैं का दुख ला बतावंव दीदी वो। भाई, तो खबर होता भाई, मैं तोला कहीं नहीं कहा तो का रे? बाबूजी के तबीयत खराब होगे दीदी। बाबूजी के तबीयत खराब हे? दिल्ली के शहीद हॉस्पिटल में भर्ती कर। त ओला का मोकर बता ला कि इलाज पानी कराबे बाबूजी ला रे। बड़े बड़े डॉक्टर मन के कहना हे। काला दई? लड्डू। आय? तोर ददा के पेट ला टंगिया म चीर के ऑपरेशन करे लगही। ददा के पेट ला टंगिया म चीरबो कहाँ हे? मोला 50,000 के जरूरत हे। का पैसा? पैसा बर हों ना गा सियारा। भाई, त कहाँ पैसा? हमर का फूटी कौड़ी लाल टिकली चार आना नहीं हे भाई। अब एक घाव बता ते बात ला माने हो। काला रे? लगा भुला जाथा। काला कथा ते? जे लइका ला कहि कहे रहों मैं, हाँ। भाई, हाँ भाई। वो लइका ते मोर लइका, मोर लइका कहि गली गली साथी ठोकाथस। हाँ? उही लइका हा, इंचे के दाई दीदी मन कर जगह जगह तोर चारी करत हे रे। का करत हे? चारी, चारी, चारी। ले बता भला मोर साले के बेटा का चारी करत हे? ए नरवा म नहाय ल गे रिहिस। हाँ? महूँ केरा खात बइठे रहेंव। इंचे के दाई दीदी भइया मन कर तोर बारे म गोठियात रहय। काला रे? अई जब ले हमर मौसी माँ हे वो। अई हाँ भाई। हमला खाय ल नइ दे, हमला पिये ल नइ दे। मोला कहाँ रे? मारथे, पीटथे। अई हाँ भाई। मौसी माँ 12 बजे रात के हमर खटिया करा आथे। अई हाँ भाई। चुंदी मुड़ी ल बगरा लेथे। हाँ। तोला टोनही के बरथे का। का कहा? टोनही कहा। ते हमर घर में सगा ते बने बने गोठिया बाबू, तब ए घर में तोर मान करूँ, सम्मान करूँ। ते आँखी में सुने ते आँखी ल कोचक दे। हाँ, तोर आँखी ल कोचक दे। ये कान में देखे ते कान ला कोचक दे। तोर आँखी ल कोचक दे। वो भी सोले मार के। चाहे सोले मार दे, चाहे गोवा मार के कोचक, लेकिन ये घले खसक। अरे हाँ, तोरे लिए बोलत हँव। कहाँ ते बोले बोल बरे? बोला किहिस हे तोला, तेला बोलत हँव ना। ते रेंग रे बाबू, अइसन गोठियाथे ते घर में 1 मिनट नहीं होने, झोरा झान के दारो खसक। जा नहीं आन जा। जा ना रे दोबला। अरे जा, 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 जा। तोर घर में खाय पिये ले, मैं तोर घर में चाटिया धरे कलबेंद्रा, चिलकुर, चिटहा, झोलटो। गरीब आदमी त आ जथन वो। हाँ, भिखमंगा, चिटहा, जा ना रे बाबू। जात हँव रे चिती। हाँ, जा, जा, आज के बाद मोर घर में जीवन में कभू मत आबे, मत आबे, मत आबे, मत आबे। नहीं यार रे, बेशरम। आई? ले देख, ले देखे बहिनी, रहा तो भला ये टूरा कथे, का सही, का झूठ। भाई नट्टू। कोने डुंडेरा गोमती? आई भाई रे। कोने सुकवारो? आया तो भाई। कइसे तोर बैटरी का ला पला ला पकड़े? कति कथा ते सही रे? नोहे रे, झूठ रे। बने बता ना भाई। एक बूंद खून ला छोड़े त मैं पैदा ले हों, त का तोला बने के बात ला बताहूँ, नहीं त तोला बिगड़े के बताहूँ। सही बात कइसे नहीं होही नटवा लाल? ये दे। ये के दुनिया में मोर एक झन भाई अस नट्टू। I like it. मैं तोर एक झन बहिनी हूँ मोर भाई। What? अइसे कोन भाई होही, जब अपन बहिनी के ये। भाई। आप समझे। भाई नट्टू। या, या। तैला कइसे करे बनी होही रे? भाई के रहत ले टेंशन लेने का। हैं? टेंशन लेने का नहीं। कइसे रे? मैं जो बात तोला बताइल बा, अई हाँ भाई। वो बात ला मानिन बा। त यहाँ का बताइल बा मानिन बा रे? भोजपुरी, बिहारी, चोरो बोरो बोलिल बा। वो बिहार के भाषा। ए! छत्तीसगढ़ में रहथस तो रेडियन बिहार के भाषा बोलथस। छत्तीसगढ़ी में बोल। काला रे? मैं बात तोला बताइल बा। अई हाँ भाई। ओला करिल बा। त ये का करिल बा तारे? करिल बा कि नहीं करिल बा? हाँ, ले चल करिल बा। कि यहाँ मोट के बांस बा। हैं? करिल बा? हाँ, ले करिल बा भाई। या ताई भाई नट्टू, ला, ला, ला। तोर करा भारी दिमाग हे भाई। भाई नट्टू। ला, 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 ला। मैं तो कथों ए दुनिया में हाँ, हाँ। भाई होना ते तोर जइसा, तोर जइसा, तोर जइसे रे। हाँ, भाई होना तो मोर जइसे। लेकिन ये संसार में बहिनी होना तोर नहीं हो सके रे, तोर जइसे, लेकिन तोर नहीं हो सके। पैसा ला, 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 पैसा, पैसा। ए, बिलई, बिलई वो। काया बिलई लगा? ए, के लाख जोरे से रे? ये में के भाई? हाँ। लाख रुपए तो नहीं है, फिर सब पैसा 50,000। Oh my God! 50,000? 50,000 हवे नट्टू। मैं उबले अंडा खा के मर जावां। काबर? इतना पैसा पहली बार देखेंव दीदी। हाँ? मैं जात हों त। अई, त आज भर नी रह जास रे। भाटो अगर रायपुर ले ही। अई हाँ भाई। जीजा ल मत बताबे। भाई नट्टू, हाँ। पैसा ला तोला देबा देहूँ दई। हाँ। पैसा ला मोर घर ले ले जात हवस। हाँ। फेर ए घर के बात होथे, घर मन तक नी जाना चाहिए भाई। बहुत डर लागथे दीदी। रोगहा जीजा ल बता देबे, पैसा लेगे नट्टू कहिके। रायपुर ले आही जीजा। मोर बीजा निकाल दे। ते कोई ला मत बताबे भाई। ले जात हों। ले आ जात रबे, फोनो लगात रबे रे। बाय दीदी। बाय भाई। आय बाय। ये देखे दोस्त, I am intelligent। दीदी ल बला के मैं 50,000 लूट रहे हो यार। ना दादा बुखार में पड़े हे, दादा ठक ले सुक्खा हे। अब जाऊंगा भट्ठी, 16 के पौवा निकालूंगा, पी खा के खसूंगा है। अरे आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं, ओ आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं। ओ सिरहा पोहो दो, दो, दो। मोर लाइफ लाइफ, मोर चकोबा, मिस करथों रानी तोला बार बार। मोर लाइफ लाइफ, मोर चकोबा, मिस करथों रानी तोला बार बार। ओ आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं कहिथस, आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं। ओ दिल हो पोहो गो, गो, लो, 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 लो। मोर लाइफ लाइफ, मोर चकोबा, मिस करथों रानी तोला बार बार। मोर लाइफ लाइफ, मोर चकोबा, मिस करथों रानी तोला बार बार। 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 ले देखे बहिनी, मैं वही साले टूरा ला कतिक मैं अच्छा कतिक बढ़िया सहरात रही हूँ, वही टूरा हा तरिया नदिया में जाके मोर चारी नंदा गोठियाथे कथे बहिनी, रहा भला वो टूरा ला घर में आन दे, लइका लइका भाका पूछ के मैं देख। माँ, माँ। आई का बेटा? ए दे भाई, दोनों भाई स्कूल ले आ गे। मैं पुस्तक ला रख देना माँ। आई, त स्कूल ले बने पढ़ लेके आथस, के ना बात लो। चल रे। एक ठन पुस्तक ला मड़ा भैया माँ। स्कूल ले पढ़ लेके अगर बस्ता ला रख देना माँ। एक ठन बस्ता ला मड़ा तो जांगर नहीं चले रे। माँ, आन दिन स्कूल ले आते हो प्यार से तो पुस्तक ला रखत हे। आज तो का होगे माँ, पुस्तक ला फेंक देस माँ। आई, त पुस्तक ला फेंक दे माँ करत हा। ते मोर जगह होते रे बाबू, तब तेहा जानथे। कोन बिहान घर में मुंधरा 4 बजे उठे रबे दई, घर में पानी रे, कांजी रे, गोबर रे, कचरा, रंधाई रे, गढ़ाई रे, काम बुता करत ले दिमाग ह छितिर बितिर हो जा रथे। अब एक ठन बस्ता लखे बे माँ, तोर जांगर नहीं चले रे। माँ, हम तो तोला बोलथन ना काम करे लगबो करके, तैं तो बोलथस बेटा जा खाना खाओ, अउ स्कूल जा बोलथस माँ। आई त वो तो मोर कहे खरे बेटा, कहे खरे रे। यहाँ ते दिनों दिन, दिनों दिन ढाम ढाम ले बाढ़त हवत दई। रहत भला माँ हा काबू त करत हे, रहत भला माँ हा काबू त नहीं करत हे। देख देख के करे के बेटा, देख देख के करथे, वही मन सीखथे, गुरे भविष्य बनथे। अरे अमीला भैया कोई हवो का जी? अरे अमीला भैया कोई हवो का, कथों का? बेटा चंदन। हाँ माँ। जा तो बेटा, गली डहन कोने तवार देथे, देख के आबे गा। ले ठीक है माँ, मैं देख के आत हूँ। ले जा देख के आबे बेटा। अरे पूना चाचा, सुबह सुबह से हमर घर। हाँ बेटा, मोला सुबह सुबह तुहरे घर आना। वैसे का काम है चाचा? तैं जानत हस बेटा, मैं चौक में हर हमेशा दुकान में बैठे रहता। हाँ चाचा। कोई समय नहीं, सब तोर बर चिट्ठी छोड़ के गए बेटा। बोलिए चिट्ठी? हाँ बेटा। वैसे का चीज की चिट्ठी चाचा? पता नहीं बेटा, का चिट्ठी है तेरे। तो सुन ना चाचा, एक बार पढ़ के सुना देना। तैं जानत हस बेटा, गहूं लुवात हों रे, बनिहार लगे घर में। हाँ चाचा। एक काम करथों बेटा, तैं कल घर में जाबे, पढ़ लेबे रे। ले ठीक है चाचा, मैं घर में जाके पढ़ लूँ। ले तो चाचा। बेटा, मैं निकलत हूँ। ठीक है चाचा। हाँ बेटा। माँ। आई हाँ बेटा, कोन हरे, का बुता म आय रिहिस हवे गा? वो पारा वाले पूना चाचा ला तो जानथस ना माँ? पारा वाले तोर चाचा बेटा? हाँ माँ। आई त का बुता म आय रिहिस हवे गा? ये चिट्ठी दे के गे माँ। बेटा चंदन। हाँ माँ। आई ये का चिट्ठी है बेटा? ये तो मोला भी पता नहीं है माँ। बेटा चंदन। हाँ माँ। मैं पढ़े लिखे रहते तेला खोल के पढ़ते हूँ बेटा। हाँ माँ। पढ़ के देखे मैं का लिखा है गा? ले ठीक है माँ, मैं पढ़ के देखत हूँ। ले पढ़ के देख ले बेटा। माँ। आई हाँ बेटा। तैं तो जानत हस ना माँ। आई काला गा? वो 10वीं में दोनों भाई नौकरी के फॉर्म भरे रहेन माँ। आई वो 10वीं पढ़ते तो नौकरी बर फॉर्म बेटा? हाँ माँ। आई त का होइस गा? वो नौकरी लगे माँ। बेटा चंदन। हाँ माँ। आई तो नौकरी लगे बेटा। हाँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। अउ तोर भैया सालिकराम के गा? भैया के तो लिस्ट में नाम ही नहीं है माँ। ये कागज में तोर भैया के नाम नहीं है बेटा। हाँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। यह भाग्य हो तोर किस्मत बेटा। हाँ माँ। तोर नौकरी लगे बेटा। हाँ माँ। लेकिन आज के जमाना ऐसे है बेटा, जेकर घर नौकरी, उकरे घर नौकरी है बेटा। हाँ माँ। हमर असन गरीब गुजारा के नौकरी में लगना नामुमकिन हे बेटा। हाँ माँ, माँ। अई हाँ बेटा। अउ सुनत हस माँ, ये चिट्ठी में लिखाय भी हे कि आज शाम तक मोला तुरंत बिलासपुर जाय लगही माँ। आज जब शाम तक वो बिलासपुर बुलात हवे बेटा। हाँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। आई तले ना का होई गा, जिंदगी अउ भविष्य के सवाल हे बेटा। ए दे शाम तक बिलासपुर बुलात हवे कथे, तेहा शाम तक निकल जाबे बेटा। हाँ माँ। बेटा सालिक। हाँ माँ। बेटा सालिक राम। का होगे माँ? ये दे बेटा, वो दारी तुमन 10वीं पढ़त रहे तब का? हाँ माँ। दोनों भाई वा नौकरी बर फॉर्म भरे हो बेटा। हाँ माँ, दोनों भाई भरे हैं। नौकरी के ऑर्डर आगे बेटा। ये दे तोर भाई चंदन नौकरी में लग गे बेटा। भाई नौकरी में लग गे माँ? आई हाँ बेटा, बेटा सालिक। हाँ माँ। अब वो लिस्ट में तोर नामे नइ हे कथे बेटा। का होगे माँ? दोनों कोई फॉर्म भरे, नौकरी में लग गे भाई हा। अगर मोर नइ लगिस ना माँ, तो कोई दिक्कत नइ हे माँ। आई हाँ बेटा। सुनत हस माँ, अगर भाई नौकरी में जाही ना माँ, तो तोर सेवा जतन करे बर तो मोला तो रहे लगही ना माँ। आई हाँ बेटा। बेटा सालिक राम। हाँ माँ। कथे अइसे करना बेटा, ये दे आज शाम तक वो तोर भाई चंदन ला बिलासपुर बुलाथे कथे बेटा। बिलासपुर बुलाथे कथे तोर भाई चंदन दे बिलासपुर जाही, पूजा के आरती थारी ला सजा के ला ले बेटा, तोर भाई चंदन ला खुशी खुशी विदा करबो बेटा। हाँ माँ, सुनत हस भाई? हाँ भैया। आज ते नौकरी में लग गेस भाई, तोर से कहीं ज्यादा मोला खुशी हे भाई। हाँ भैया। सुनत हस भाई चंदन? हाँ भैया। आज बाबूजी अगर घर में रहतिस भाई, तो कितना खुशी मनातिस मोर भाई। हाँ भैया। सुनत हस भाई चंदन? हाँ भैया। आज तोला शाम तक बिलासपुर जाना हे ना भाई? हाँ भैया। ठीक हे भाई, माँ हा आरती थाली सजा के लाय बोले, थाली ला ले खास भाई। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस जीवन में लेके जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। बेटा चंदन। हाँ माँ। ये दे बेटा, ते अपन नौकरी डहर बिलासपुर जाबे बेटा। हाँ माँ। फेर मोला एक चीज के बड़ चिंता धरिस हवे बेटा। वइसे का चीज के माँ? ये तो बचपन ले तोला मैं अपन देह से अलग नइ करे रहेंव बेटा। हाँ माँ। तोर बड़ सुरता आही बेटा। हाँ माँ, सुनत हस माँ? आई हाँ बेटा। तैं तो मोला 9 महीना कोख में रखेस माँ, मोला जनम देस, मोला बड़ छोटे से बड़े करेस, अउ वो शहर में जाके मैं तोला भुला जाहूँ माँ। बेटा चंदन। हाँ माँ। जइसे ते वहाँ नौकरी में जाबे बेटा, नौकरी में ज्वाइनिंग करबे, 2-4 महीना होही तहन भरोसी ले 1-2 दिन बाद छुट्टी निकाल के आ जाबे बेटा। हाँ माँ, जइसे मोर काम खतम होही, ओकर बाद 1-2 दिन का, पूरा 1 हफ्ता के छुट्टी लेके आहूँ माँ। भरोसी ले छुट्टी निकाल के आबे, मोला तोर बड़ याद आही बेटा। हाँ माँ, सुनत हस माँ? आई हाँ बेटा। मोला टाइम होथे माँ, मोला निकलना चाहिए माँ। चले ठीक हे बेटा, निकल जा बेटा। पाँव परत हूँ माँ। ले खुशी रह बेटा। पाँव परत हूँ भैया। खुशी रह भाई। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। माँ। आई का बेटा सालिक राम? पूजा के थाली ला दे दे माँ, मंदिर जाहूँ माँ पूजा करे बर। कहाँ जाबे? मंदिर जाहूँ माँ पूजा करे बर। कोई जरूरत नइ हे बेटा मंदिर वंदिर जाना। मैं ओदे बर्तन भाड़ा सबो ला बारी डहन निकाल के रख दे हों। ओदे कुंडी गगरा में सबो मन खाली खाली घर में माड़े हावे। ए कुंडी गगरा में पानी भर के रख। मोर आत ले घर के सारी काम बुता होना चाहिए। वाह भगवान, माँ हा मोला काम तियार के चल दिस। बाबूजी बोले रिहिसे, बेटा भले एक कौरा खाना ला भूल जाबे, लेकिन माता रानी पूजा करे मत भूले बोले रिहिसे। चल भगवान, माता रानी के पूजा कर लूँ, ओकर बाद अपन काम कर लूँ। मया बरसा दे, मया बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी आए हों। बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी आए हों। मया बरसा दे तोर दुर्गा मैया दुआरी आए हों। बरसा दे तोर दुर्गा मैया दुआरी आए हों। श्रद्धा के पूजा, श्रद्धा के पूजा मैं जलाए हों। मया बरसा दे, बरसा दे दुर्गा मैया तोर दुआरी।